अबे झोलटू, सोना मतलब मैं गहना के बारे में पूछत हूँ। अरे यार, त तोला पहिली ले बताना रहिस ना, तेहा गहना के बारे में पूछत हूँ कहिके। हाँ, अब जान लेस ना बे, अब बता गहना कहाँ है? रहना कहाँ है कथे? ते चुप भैरा, नहीं तो तोर मुड़ी फोड़ दूँ। ते बता बे टकला, गहना कहाँ है? अरे गहना हमर घर में रहिस जरूर, लेकिन बाबा अभीच्चे धर के गहना लेग गे। कोन बाबा बे? परम पूज्य हमर भानस बाबा हा। कोन भानस बाबा रे? ओ डोमा के खेल जंवारा वाले, जेहा कलश बोहय। अबे तो डोकरा ल बुला, फोन घुमा के। हेलो बाबा, गहना ला ला तो गा। काबर जी? अरे, हमर घर एक झन आहे ते पूछत हे। कोन आहे? दिखे में तो चूतिया टाइप के दिखत हे। कोन हे तेला ते आके चिन्ह लेबे।